बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन व अहले बैत तय्यबीन ताहिरीन अल मासूमीन। अम्मा बाद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। मोहतरम नाज़रीन, पंहिंजी गुफ़्तगू खे अॻिते वधाइण फ़िक़े में रोज़नि जे अहकाम जे बारे में 11 दर्स खणी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थियां। मोहतरम नाज़रीन, पंहिंजी गुफ़्तगू मुब्तला त रोज़नि जे बारे में आहे। मुख़्तलिफ़ रोज़नि मां ही आहे त ॼाणी वाणी तुलूअ सादिक़ ताईं जनाबत जी हालत में रहण ही हुकुम आहे रमज़ान जे रोज़नि ऐं उन जे क़ज़ा सां मख़सूस आहे। यानी एसी ताईं अगरि रहे थो त उन ते जेका आहे रोज़नि जो बातिल थी थो वञे। ॿियूं रोज़नि जूं क़िस्मूं आहे, चाहे उहे मुस्ताहब हुजनि या वाजिब हुजनि, उन्हनि खे ही हुकुम शामिल न आहे। अहिड़ी तरह औरत जो हैज़ खां पाक हुजणु, सबू सादिक़ ताईं गुस्ल या तयम न करे त उहो बि रोज़े खे बातिल करे छॾे थो। जॾहिं कोई शख़्स माह रमज़ान जे रोज़नि ऐं उन जी क़ज़ा खां अलावा कंहिं मुस्ताहब या वाजिब रोज़े में ॼाणी वाणी अज़ान सबूत ताईं गुस्ल न करे त उन ॾींहं जो रोज़ो रखी सघे थो। अगर कोई शख्स रमज़ान जी कंहिं रात में जुनुब थी वञे, हू आमदन गुस्ल न करे हताएसी ताईं जो वक़्तु तंग थी वञे त उन लाइ ज़रूरी आहे तयम करे रोज़ो रखे, उन जो उहो रोज़ो सही शुमार कयो वेंदो, उन जो रोज़ो सही आहे। अगर कोई शख्स माह रमज़ान जी रात में पंहिंजे पाण खे गुस्ल जनाबत वारी हालत करे उन जे लाइ गुस्ल ऐं तयम लाइ बि वक़्तु न हुजे त उन ॾींहं जो रोज़ो बातिल आहे, उन ते क़ज़ा ऐं कफ़ारो ॿई वाजिब थी वेंदा। ऐं ॿियो मसइलो आहे त कोई शख़्स रमज़ान जी राति हिन ते गुस्ल जनाबत थी वञे ऐं ॼाणींदो हुजे त अगरि सुम्ही रहियसि त सुबुह जी अज़ान ताईं न उथी सघंदुसि त एतियाद वाजिब जी बि न ते गुस्ल करण जे बग़ैर नथो सुम्ही सघे। ऐं अगरि गुस्ल करण खां पहिरियां पंहिंजी मर्ज़ी सां सुम्ही पवे, सुबुह जी अज़ान ताईं न जाॻी सघे त उन जो रोज़ो बातिल आहे, हिन ते क़ज़ा ऐं कफ़ारो वाजिब थी वेंदा। ऐं ॿियो मसइलो आहे, जंहिं माण्हू खे रमज़ान जी राति में जनाबत वारी हालत पेश अचे ऐं सुम्ही पवे ऐं पोइ जाॻे ऐं पक या गुमान हुजेसि त जेकॾहिं ॿीहर सुम्हंदुसि त सुबुह जी अज़ान खां अॻु उथी वेंदुसि ऐं उहो बि इरादो हुजे त उथण खां पोइ गुस्ल बि कंदो। हाणे जेकॾहिं उहो वरी सुम्ही पवे अज़ान ताईं सुजाॻ न थिए त हू उन रोज़े जी क़ज़ा करे कफ़ारो कंदो आहे। जेकॾहिं ही ॿी निंड मां उथी वरी टियों दफ़ा सुम्ही रहे ऐं सुबुह जी अज़ान ताईं सुजाॻ न थिए त उन रोज़े जी क़ज़ा वाजिब आहे ऐं एतियाद मुस्ताहब जी बिना ते कफ़ारो बि ॾियणु घुरिजे। ऐं ॿियो मुब्तला रोज़नि में आहे त उल्टी करणु आहे। उल्टी करण सां जेकॾहिं हिन रोज़ेदार ॼाणी वाणी उल्टी करे, चाहे उनखे मर्द जे करे उल्टी करणी हुजे त बि उनजो रोज़ो बातिल थी वेंदो। पर जेकॾहिं भुल में ऐं उल्टी करे या बग़ैर इख़्तियार जे उल्टी अचेसि त पोइ कोई हर्ज कोन्हे, यानी उहो जेका आहे उनजो रोज़ो सही आहे। ॿियो जेका मुब्तला रोज़े में आहे त जेका आहे वहंदड़ शइ सां हुक न करणु, यानी ॿियनि लफ़्ज़नि टू शइ जेको कंदा आहिनि, चाहे मजबूरी हालत या कंहिं इलाज जे करे अगरि उहो जेका कंदा आहिनि उन सां बि रोज़ो बातिल थी थो वञे। ऐं ॿियो मुब्तला रोज़े में आहे इस्तिमिना, यानी इंसान जेका आहे पंहिंजो मनी खे ख़ारिज करणु। पोइ कंहिं हथ जे ज़रिए सां कंहिं जे ज़रिए सां अगरि उहो मनी ख़ारिज करे थो त उन सां जेको उनजो रोज़ो बातिल थी थो वञे। अॼु जी गुफ़्तगू पंहिंजी पुॼाइण ते बसि। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।